आओ आओ। 12 बरिस पहिन के छियै। आ हमर सीत के सिंदूर झर जेतै ये माजी। आज बाबा आई स्वामी के कारण हो विधाता, कॉपीपुर के हित वन समाज सब चढ़ाए। होई कोन बेटा रे? आरे प्रेम के तलवार होई कहू। अरे प्रेम के जान डाल वीर होय। 12 साल भोज रहे। हाँ, 12 साँझ भोज लागल। केकर कमाए पर हम उछलबै? तऽ हमे कहै छियै, एने सुनियो, हमे कहै छियै 12 बरस पुरि गेलै, यहाँ कहै छियै 6 दिन कमी है। जेना यहाँ लिख के रखने छियै, हमहूँ एक एक दिन जोड़ै छी। हमरा हिसाब से 6 दिन कमी छै 12 बरिस पूरे में। आ जाहि दिना 12 बरिस हमर स्वामी के केली वनवास में पुरि जेतै, केली वनवास से हमर स्वामी लौट के चलि जैते मनोहर जी। बाबू सा तो ठीक छै, जब यहाँ कहै छियै 6 दिन कमी छै, तऽ हमे 6वां दिन जे छै फेर हम यहाँ के द्वार पर आयब। ठीक छै मनोहर जी। आई स्वामी के कारण हो विधाता, कॉपीपुर के हित वन समाज सब चढ़ाए। आहो कारिया। आइलो टका। हित मन समाज बाबा की से कहल का 6 दिन के समय दलकिए कल के 6 दिन में अगर तोर पति लौट के नहीं तो जय देव तो 12 साँझ भोज लग जेता। कुश के पुष्पोत्तर बना के वही मैया एक दिया पड़ता। जय देव बाजी जय स्वामी के नाम से दाटी भर सिंदूर नित दिना हमें पकड़े रही सखा चूड़ी हाथ में आओ आओ 12 बरिस पहन के छियै। आ हमर सीत के सिंदूर झर जेतै ये माजी। हाथ के सखा चूड़ी भांग जैतै। यदि हमर स्वामी लौट के नहीं तो पापीपुर में विधवा के जीवन बिताना पड़ते हमरा। आहे के कारण देख के हम रहबै अमीरा। आय रहबै पोहातियै, तुरैयै नगा। चलू बाजू, घर में बैठ के सोच के विचार करने बाजू। हे अमीरा कहे सोचना आ विचार हे अमीरा ये चलो महारा आना है ये पापी ये है पापा। विधाताया। जल्दी से हमर पति देव के जननी से भेज दा। हे बाबू सा भगवान शुरू करेगा, जिंदगी हमर बीत जैतै। प्रेम से बोलो माता भगवती महारानी की जय।